आजकल जब ना के रास्ता चले के लूर नहीं खे तवन हम मुआना कहत हसन ए संतोष पागल बो का हाल चाल बा। हमारा मर्द के संतोष पागल नाम हो लागत है कि मुआना हमारे के पगला दिया सन। काहे संतोष पगला के मेहरारू कहत हसन एकरा बारे में हम तो यहनी से पूछब आ जिन जना बेटा जहन की ना उनकर लोला पागल बो का हाल बा बोलते नहीं के तरह के बतौले हरे मुआ ना अब करना मवे ओइसन तो आवा तार का पार मार के फोड़ देता नहीं कि ना आवा तब संतोष पागला के मेहरा रुक है ऐसा ऐसा बुझ लिया जा हम भागल ना हनी आ कान खोल के सुन लिया जा हम संतोष पागल के मेहरारू ना हई। आज न जा तनी अपना मर्द कहाँ आ कह कि काजी काहे संतोष पगला के मेहरारू कोनो कहताड़ सन से पता लगाए इतना दिन संग रहत हो गई कि पागल होला कोनो रिवाजे ना देखनी कोनो बातों में ना सुननी ना काम देखनी तो हमके पागला काहे मेहरारू कहत बसन। बेटा अगर तुम हड्डी गुड्डी तोड़ दिल रहती अब सब्जी ले आवे गईनी हाँ छोटा मोटा चंडेर चौक बाजार बा ओ जाके कहता वसन कि पगला के मेहरारू जाती है। मेहरारू कबे के गोइल बिया बाजार हताना बेरा हो गई लेकिन 2 गो सामान ओकरा से नहीं खेयावत। अब ले हम गई रहती तो 10 गो सामान लेके आ गई रहती ओकरा कुछ बुझाता बाजार करे में कहन कि हम ही जाई में आगे कहा कि मत जाओ कहें कि ना हम जाई छोला खाए देखो तनी कब ले आवत है एबार आई न ओकरा के हम बताई काजी एगो बात कान खोल के हमरा के बताई। कान खोल के बताई हाँ हमारे कान तो हमार खुले बा देखी ये बताई हमरा से एगो बात कि हमारा के काहे देख के कहत वसन संतोष पगला के मेहरारू ए जी कहो सुनी हम के अपन नाम बताई कि राउ नाम का हो। ए पागल हमारा संगे इतना दिन तू रह गइलू आज ले हमार नाम ना जानलू। सुनी साफ साफ खोल के बताई काहे से कि राउर गाँव के लड़का आदमी जौन बात मुँह न पगला गइल बड़ा सन। देखो कहलू तो कहलू कहे जान हमारा गांव के लड़का आदमी बूढ़ बुजुर्ग सियान सब बढ़िया है बढ़िया है तब तरह से ऐसे न पूछता नहीं कि बताई कि राउर नाम का हो। तू नहीं खुद जानत कि हमार नाम का है तो बताइब कि ना बताइब। अरे हम का बताई नाम बताई नाम बताई 7 साल हो गई शादी के आज ले हमार नामे का नहीं खुद जानत हैं जानत नहीं लेकिन रवा मुंह से सुनल चाहता है कि राउर नाम का हो। गजब मेहरारू बाड़ू हो जौन तू जानत ताड़ू उहे हमार नाम हो। अच्छा ये बताओ कैसे किलो मुरई मिलल हो। अरे पहले बताई कि राउर नाम का हो। मुरैया बड़ा निक लागता ना मुरई जब बने पहाड़ पे पहले बताई। अरे नाम से का मतलब बता दादा अब नाम से मतलब बा देखो हम मारे लगो अगलाई भी का हमारा का तू काजी इतना दिन रह गईली हमारा बारे में तू ना जानली बाबा थोड़ा थोड़ा सको के लागत लेकिन ना बताई तो ना तो बताई चाचा जी कहाँ जाइब आ पता लगाइब। चाचा जी कहाँ जाइबी हाँ जहाँ मन करे तोर तहाँ जो उसे हमारा का मतलब बा जी फेजी करबू ना तो चप्पल हम सुंघावे लगम ठीक बा। राउ नाम का हो देखू पागल हो जाई हम मर जाई नाम कहा आज जब तक ले पता लगाई तबे खाना खाई। अरे हमार संतोष ना हो हमारा के पागल मत बना हम तो तुरंत लागब हम झापड़ देबे। राम नाम का हो संतोष ना हो हमार ठीक बा और कुछ ना नाम हो और कुछ ना नाम हो लाग कोई की बताई ना हम जाई तबे पता लगाई। रे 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 ये मर्द का हो गइल हमारा मौगी के हो आज बड़ा नाव पूछतिया गजब मेहरारू बिया भाई ओकरा नहीं तो हम मेहरारू ना देखनी 7 साल हमारा संग बिता देहलस आज ले हमार नामे ना जानलस बताओ तनी तबो कुछ समझते नहीं खे। चाचा जी कहाँ जा चाहे बच्चा जी कहाँ जा हम चलो तनी मुरई खाए
बड़ा न निक लागता। बाप रे बाप, बड़ा न तीत लागता। चलो जल्दी पानी पिए। 2 गो मोबाइल बा, एगो बेचा जाई नो तब हर दिवाली मजा आ जाई। इन साल दिवाली में अपन भाग आजमाई, 2-4 हाथ जरूर चांस में जुआ खिलाई। ससुरा बड़ा दिक्कत बा। चाचा जी गोड़ लगता नहीं। खुश रह, आनंद रह, भगवान भला करस, कल्याण होखो, घर परिवार खुशहाली रहो। अच्छा न तो हमार तो कल्याण होखे वाला बा। का हो चाचा का बात जी बा? बड़ा घबराइल बारू, कौन बात बा? तबीयत खराब नहीं है ना? तबीयत खराब नहीं की, लेकिन लागत है कि खराब हो जाई। डॉक्टर कहीं जाके इलाज करवा लो, पहले से चेक हो जा। वो इलाज डॉक्टर कहाँ नहीं खे रहुए कहाँ बा। देखो ई का कहत हो तू, हम कोनो डॉक्टर थोड़े हई तहरा के चेक करब आ सुई दवाई करब हम। रवा कहाँ आईनी हो? हाँ तो बोला कौन काम से आइलू? एगो बात साफ सुथरा बताई कि रवा भतीजा के का नाम हो, यानी हमारा मर्द के। दातरी की जे ई बतिया तो तार बाबू जानत होई। हम बियाह करे से पहले बड़ा पूछ पाछ कइलो कि तार बाबू के का नाम हो, तार चाचा के का नाम हो, तू कह भाई हो वो, तार दादा के का नाम हो, ई सब तार बाबू जानते बन। तो बताई ना रवा कि हमारा मर्द के का नाम हो। जौन बतिया हमारे से पूछत लो तो फोन लगा के अपन बाबू माई से पूछ लो। रवा ना बताई। हमारे से बढ़िया तो तार भाई बाबू बताई हम। चाचा जी रउआ बताई कि हमारा मर्द के का नाम हो, यानी रउआ भतीजा के। दातरी के तू नहीं खो जानत हो? ना हैं? पूरा गांव ओकर नामे धर के पुकारेला, तू जानता नहीं खू? का ना हम संतोष पागल के मेहरारू ना हई। पूरा गांव संतोष पागल के मेहरारू कहता। जानता लू का पहले संतोष संतोष सब कहत रहे, लेकिन ओकर नाम हम ही ध देनी का संतोष पागल। हाँ तो हम संतोष पागल के मेहरारू ना हनी, हमार मर्द के नाम संतोष है। आ वो ऐसा उठपटांग कमा करेला। का कइले रहन? देखो वो कारण कोनी न कि जो भैंस के गोबर लिया तब बताओ हो गइल पागल पड़े वाला काम। पागल बड़न का जी। हाँ यही के चलते उनकर नाम धरा गेल संतोष। आज लेखा से संतोष कह के बोलाई, पागल मत लगाई। आज तो जनाते कि हम ही पागल हो गए रहते। गली गली चलत तो हती हती बाचा भी हमके संतोष पागला के मेहरारू कहता। देख लो रबिया का लड़का के देखा तो ना। हाँ बिना पूछला घर में घुस जाता, हम नलका कबार दल सब पानी पिए लागल, सठिया गइल बड़ो। आ सुनी जादी चाचा जी हमके बता देनी, हम मरद कहाँ जाए, हम संतोष पगला के मेहरारू हनी। ए संतोष के मेहरारू हो तू, संतोष पागल के थोड़े मेहरारू हो। ए तोरी की जय, जौन हम एगो नाम का बढ़ा देनी पूरा गाँव ओकर पीछे पड़ गइल बाटे। अब हम का करिए? चल कोनो खराब नाव थोड़े बाटे, पागल काला से केहू पागल थोड़े हो जाला। जितना बुद्धि रही उतना ना बुद्धिया कामे आई। बैठल बैठल बोर हो गई, हमारे मोबाइलिया कैसे बेचाई, कौन ग्राहकी चढ़ाई कि हमारा मोबाइल एगो बेचा जा। चल तनी गाँव में तब जाके मोबाइल हमारे बेचाई।